सुपर डुपर हिट पावर स्टार पवन सिंह के लेके हमरा भी एगो खुशखबरी बा। जी हाँ भैया लोग, पावर स्टार के चाहे वाला सभी लोग, उनकर फैंस तैयार हो जाई जा, काहे से कि पावर स्टार सुपर डुपर स्टार पवन सिंह के टी सीरीज से बेहतरीन खूबसूरत गर्दा उड़ान गाना ओकर टीजर आ गइल बा भाई लोग। तो भैया लोग वीडियो के लास्ट तक देखी जा। आज जे भाई लोग इस चैनल के सब्सक्राइब नहीं कैलन जा उहो कर ली, ताकि ये चैनल पर भोजपुरी के हर खबर रवा सभे के देखे के मिली। अब वीडियो निमन लगे तो लाइक भी कर दी जा, एगो छोटा सा कमेंट भी कर दी जा। तो चली जा बढ़ल जाओ खबर के तरफ। जी हाँ, गजब के टीजर बाटे हाई लेवल के, जेकर नाम है घघरी। इसे तई रोमांटिक गाना बाटे। तो दोस्त लोग स्क्रीन पर जे रवा सभे के लौकत बाटे घघरी के टीजर, उ तो गजबे बा। आ फुल वीडियो धांसू होखे वाला बा, एकरा में कौनो शक नहीं खे। रवा सभे के खूब पसंद भी आवे वाला बाटे। एगो इहो बात बता दी कि पावर स्टार के फैंस बेसब्री से इंतजार करत बढ़न जाए ई घघरी टीजर के बाद एकर फुल वीडियो के। एकरो अपन प्यार और सपोर्ट दी जा, आशीर्वाद दी जा। साथे साथे रवा सभे के इहो बता दी कि गाना लिखले बड़न आशुतोष तिवारी, संगीत देहले बड़न प्रियांशु सिंह, आ गाने के आवाज देले बड़न पावर स्टार पवन सिंह, आ साथ में फीमेल सिंगर शिल्पी राज। जी हाँ दोस्तों, मार्केट में कमाल धमाल मचाई ई गाना इतना तो तय बा। रवा सबके का ख्याल बा ए बारे में कमेंट करके बताई जा।